गोविंदा हरि हरि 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 त्र्याकाण्डाय कल्याणनिधये निधयेत्तिनां त्रिवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् अस्या श्रीलक्ष्मी पद्मावती समेतस्य श्रीवेङ्कटेश्वरस्वामिने नमो नमः आनन्दकर्पूरं निराञ्जनं समर्पयामि निराञ्जनं शुद्धाचमणीयं समर्पयामि ಏರುಗುಂದರವಾಡವೇಂಕಟರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಓಂ ಶ್ರೀರೋದನ್ವತ್ಪ್ರದೇಶೇ ಶುಚಿಮಣಿ ವಿಲಸತ್ಸೈಕತೆ ಮುಕ್ತಿಕಾನಾಂ ಮಾಲಾಕಿತ್ತಾಸನಸ್ಫಟಿಕಮಣಿ ನಿಬ್ರೈ ಮುಕ್ತಿಗೆ ಮಂಡಿತಾಂಗಃ ಶುಭ್ರೈರಭ್ರೈರದಭ್ರೈರುವೈವಿರಚಿತೈ ಮುಕ್ತಪೀಯೂಷವರ್ಷೀಯ आनन्दिना पुण्यादरिनरे नगर संगमा निर्मुकुन्दः चित्रं रम्यतीत्रं त्रिपुरवपुषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं वेङ्कटेशाय विद्महे श्रीमन्नाथाय धीमहि तन्नो श्रियः प्रचोदयात् निरञ्जनाय विद्महे नीरभासाय धीमहि तन्नो श्रीनिवासः प्रचोदयात् महादेवे च विद्महे विष्णुभट्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् महादेवे च विद्महे भूशक्त्यै च धीमहि तन्नो नीलः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णभक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् अस्या श्री लक्ष्मी पद्मावती समेतस्य श्रीवेङ्कटेश्वरस्वामिने नमो नमः ध्यानं समर्पयामि इदं विष्णुर्विचक्रमे त्रिधानितरेपडं समूढमस्य वागुं सुरे मावाहयामि प्रतद्विष्णुस्तवति वीर्याय मृगणो भीमः कुशलो गिरिस्य आसनं समर्पयामि ॐ त्रीणि बडा विचक्रमे विष्णुर्भूपाडाभ्यः अधोधर्माणि धारयन् पाथायोपाध्यं समर्पयामि आमावाजस्सावृसाविजगम्या पृथिवी विश्वासम्भो आमकण्डं मित्रमादरं समृतावाजगम्या अस्तर्यो हर्यं समर्पयामि ॐ शं नो देवेरविष्टय आभो भवन्तु वेदये शम्यो रविस्तरमण्डोणः अस्या श्रीलक्ष्मी पद्मावती समेतस्य ॐ अन्नध्यायावोहत्तुं दीर्घायुः राहमन्नारोमन्यासन् दान्ताधावनं समर्पयामि तेन मे तव तेन मे जलतेन मे देह्यदेवः जीव शोडन समर्पयामि मुख प्रक्षालय समर्पयामि ॐ इषेत् भोज्येत् वायवस्तु वायवस्तरेहो वस्त्रभिदं प्रार्पयतु शेषात्माय कर्मण स्नानं समर्पयामि ॐ तच्छम्योरावृणीमहि गातुं यज्ञाय गातुं यज्ञवदये देवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु वेशयं शन्नो यस्तु धिपते शं चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्तः सहस्रपात् स भूमिं विश्वतो मृत्वा
दध्यतिष्ठशाङ्कुलम् पुरुष ये वेदगुं सर्वम् यद्भूतं यस्य भव्यम् उदामृतत्वस्येषाणः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमा अधोऽध्यायागुस्य पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादोऽर्थयेत्पुरुषः पादोऽस्येहाभावट्पुनः ततो विश्वं यक्रामद् सासनानसने अभि तस्मात् विराडजायत विराजो यदि पूरुषः सजातो अत्यरिष्यत पश्चाद्भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवायज्ञमतन्वद देवाय दग्ध्यं दण्डानः अभत्तं पुरुषं वसुं त्वं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रदः तेन देवा अयजन्त शंवृषं वृषधाज्यम् पशुगुस्तागुश्चक्रीवायव्यन्न आरम्यान् ग्राम्याणस्य ये वृजः सामानि जज्जिरे चण्डागुंसि जज्जिरे तस्मात् यजुस्तस्मात् अजायत तस्मा अस्वा अयाचन्त एकेऽथो वयादतः मुखं किमस्य गोबाहु कावुरोपाद उच्यते ब्राह्मणोऽस्य मुखमसि बाहुराजन्यकृतः पुरोत्ततस्य येत्वेश्यः अध्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखानिन्द्रस्याग्निश्च प्राणद्वायुरजायत नाभ्यासीतन्तरिक्षम् नामानि कृत्येवलं यडास्ते धाता पुरस्ताज्ञमुजाजहर शक्रप्रविद्वान् प्रदधिः सद्रस्तः मम पाददुर्दक्षाद्वारा श्री परमेश्वर प्रत्यर्थम् ओम शुभाभ्युदयार्थं च शुभे शोभने मंगले मुहूर्ते अत्र पृथिव्यां वर्षद्वीपे भरतवर्षे वृघाखण्डे शाखाब्धेमयोः वर्षद्वीपे उत्तरदिग्भागे कौन्दिव्य ग्रामे चिन्न तिरुपति आलये वर्षस्तेलुगु महासभा केंद्र श्री चिन्न तिरुपति आलये युवता भागवताचार्य सन्निधौ अद्य ब्रह्मणः द्वितीयापरार्थे श्री क्षेत्रवराहकल्पे वैवस्वतमन्तरे कलियुगे प्रथमपादे अस्मिन् वर्तमानव्यवहारिकचन्द्रमानेन श्री शुभकृत् नाम संवत्सरे उत्तरायणे
विष्णुगोत्रोद्भवस्य नामधेयस्य चंद्रसेन नामधेयस्य स धर्मपत्नी कमला नामधेयस्य स पुत्रकस्य दाविश्राव नामधेयस्य लोमेश्वरी नामधेयस्य क्षेमस्थैर्य विजय अभय आयु आरोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थम् अस्य यजमास गोत्रोद्भवस्य विष्णुगोत्रोद्भवस्य नामधेयस्य वर्षस्तेलुगुमासभा सभ्युल नामधेयस्य क्षेमस्थैर्य विजय अभय आयु आरोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थम् धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फलपुरुषासिद्ध्यर्थम् मनोवाञ्छनसिद्ध्यर्थम् अस्य जनपदस्य च क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयु आरोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थम् धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फलपुरुषासिद्ध्यर्थम् आध्यात्मिकादि दैविकादि भौतिक तापत्रय निवारणार्थम् अनोभिलषितकामान सिद्ध्यर्थम् समस्त मंगलाभ्याप्त्यर्थम् ब्रह्मादि सकल मुनि जन संसेवितस्य श्री रमेल मंगा पद्मावती समेत श्री वेंकटेश्वर स्वामी एकानिक उत्सवम् श्री पांचरात्रास्त्र दिव्यागमोक्त प्रकारेण संभावितः नियमेन संभावितः द्रव्येण यज्ञान्तः करिष्यमाणः दादौ कुंडः मंडप यागपकरणादि समस्त देव्य समस्त द्रव्य शुद्ध्यर्थम् आत्मानः शुद्ध्यर्थं च वैष्णवैर् महाजनैः सह वासुदेव पुण्यवाचनं करिष्ये तदादौ अस्य एकानिक महोत्सवः कर्मणः निर्विघ्नतः सिद्ध्यर्थं श्री विश्वक्सेनाराधनं करिष्ये ततः शोभनांगाय नमः ओम मणिकुंडलधराय नमः ओम तप्तकांचन भूषणाय नमः ओम करिवक्त्राय नमः ओम हरिप्रियाय नमः ओम सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञाय नमः ओम सर्वाभीष्टफलप्रदाय नमः ओम सपरिवार विश्वक्सेनाय नमः नानाविध परिमल पत्रपुष्पं समर्पयामि विगुं सम्राजावते धिंजानानामा सन्नापातुं जनयन्त देवाः अशोकश्चामह्यामह्या जीवनं च दिशो दिशा उपदीपानन्तरं श्रद्धार्चमन्यं समर्पयामि अतः फलोपहारं निवेदयामि मृतोपस्तर्वसे ओम प्राणाय स्वाहा ओम पराय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदराय स्वाहा ओम समनाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये पानीं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि शुद्धाचमन्यं समर्पयामि अतः आबोधन्तो जीवसे दीर्घायुत्वाय वर्चसे स्वारागेन मन्यमानो मर्चमर्चोजो हवेमि ओम देवसत्त्वेति भूमौ अक्षता निक्षिप्य ओम देवसत्त्वा शब्दपर्शवेश्विनोर्बाहुभ्यां पुष्णोहस्ताभ्यामाददे ओम युवासुवासेति वस्त्रं निधाय जायमानः तन्तिरासः कवया उन्नयन्ते स्वाधियो मनसा देवायन्तः ओम ग्रीष्म हेमन्ते मन्त्रेण धानभीतं प्रकल्प्य ओम ग्रीष्म हेमन्त हेमन्तौ तनो वसन्ता शरद्वर्षासुवे तन्नो अस्तु येषामृतो नागुंशतशारदनानि वाता येषां वये श्यामा ओम धन्वनागा धन्वनाजिञ्जयेम धन्वनादिव्रा समधोजयेम धनुशत्रोरूपकामं कृणोति धन्वना सर्वा प्रतिशोजयेम ओम आकलशेषु सुतपृष्टं सलक्षणं कलशं निक्षिप्य ओम आकलशेषु धावति पवित्रे वृषिच्यते सानिकापा दापानिसा परिगाई परिनिसा सानी परिपा गपगरि गरिसा श्री गणपति स्वागतम् श्री गणपति स्वागतम् पार्वती सुतोनिकी स्वागतम् श्री गणपति स्वागतम्
गणपति की स्वागतम पार्वती सुतुति की स्वागतम श्री गणपति की स्वागतम परिगारी परिसा सानी परि भग भगनि गरिसा मुक्तिदायक कोटि की स्वागतम सिद्धि बुद्धिवान की स्वागतम मुक्तिदायक कोटि की स्वागतम सिद्धि बुद्धिवान की स्वागतम श्री गणपति की स्वागतम ओम नमो नारायणाय नारायण ओम नमो नारायणाय नारायण ओम नमो नारायणाय नारायण ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय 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 नारायणाय नमो नारायण नमो नारायण नमो नारायण नमो नारायण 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 नमो नारायण नमो नारायण नमो नारायण नमो नारायण ओम नमो नारायणाय नारायण ओम नमो नारायणाय नारायण ओम नमो नारायणाय
श्रीलक्ष्मी पद्मावती समेतस्य श्रीवेङ्कटेश्वर स्वामिने नमो नमः कर्पूरं निराञ्जनं समर्पयामि निराञ्जनं शुद्धाचमनीयं समर्पयामि गोविन्द गोविन्द पितरं च प्रियत्सुवः त्रिगुं साद्धमा विराजिवः पटङ्गाय श्रीश्री प्रत्यस्य यज्जुभिः अस्य प्राणावरन्दिरोचना भक्त्यन्महिषः सुवा ॐ आपोहिष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महे नराय जग्दशे यो वस्सिवदमो रसस्तस्य वाजाय देहणः उशतेरिव मातरः तस्मात् तरङ्गमबाहो यस्य क्षाय जिन्वदा आपूजनाय दाधनः ॐ विजेत् भोजेत्वा वायवस्तु वायवस्तदेहो वत्सविदा प्राग्भयतु शेषातमाय कर्मणा अस्या श्रीलक्ष्मी पद्मावती समेतस्य श्रीवेङ्कटेश्वर स्वामिने नमो नमः स्नानं समर्पयामि स्नानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि ॐ मतो देवाय वन्दनो यतो विष्णुर्विदग्रमे पृथिव्या सप्तनामभिः अस्या श्रीलक्ष्मी पद्मावती समेतस्य श्रीवेङ्कटेश्वर स्वामिने नमो नमः कर्पूरं निराञ्जनं समर्पयामि गोविन्द गोविन्द आदित्यवर्णं नमस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्रधीरः नामानि कृत्वा विदञ्जरास्ते ॐ श्री आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमो नमः कर्पूरमण्डलनिराञ्जनं दर्शयामि नमस्करोमि गोविन्द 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 कोलुवरे गोविन्दाय कोलुवरे गोविन्द गोविन्द कोलुवरे गोविन्दाय कोलुवरे
శోభలయనంతుని చూదరే దేవుడు శ్రీ విభుడని తీయరే శోభలయనంతుని చూదరే దేవుడు శ్రీ విభుడని తెలియరే శ్రీ వెంకటనాథుని చూదరే శ్రీ వెంకటనాథుని చేరరే పావనమయ పూజును బతుకే జనులు శ్రీ వెంకటనాథుని చేరరే పావనమయ పూజును బతుకే జనులు గోవింద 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 గోవిందయని కొలువరే గోవిందాయని కొలువరే గోవిందయని కొలువరే గోవిందాయని కొలువరే గోవింద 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 గోవింద
यधन्देनातिरोहति स्वाहा एतावाणस्य महिमामतो जायागुस्य पूरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे स्वाहा त्रिपाधूर्धये पुरुषः पादोऽस्येह भावट्गुणः ततो विश्वं यक्रामत् सासनानसनेऽपि स्वाहा तस्मात् विराजजायत विराजो यदि पुरुषः स जातो अद्यरिष्यत पश्चाद्भूमिमदूरः स्वाहा यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वद वसन्तु अस्य सीताजं ग्रीष्मैर्मस्तरद्दवे स्वाहा सप्तस्यासन् परिदयः त्रिसप्तः समिरकृताः देवाय यज्ञं तन्वाणः अभक्तं पुरुषं वशुं स्वाहा त्वं यज्ञं वरिषि प्रोक्षन्न पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्ता साध्या ऋषयस्ये स्वाहा तस्मात् याज्ञात् सर्वहुतः शमृषं वृषदाज्य पशो गुस्तागुश्चक्रेवायव्यन्न आरम्याङ्ग्राम्याणस्य स्वाहा तस्मात् याज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जज्जिरे चण्डापुंसि जज्जिरे तस्मात् यदुस्तस्मार्जात स्वाहा तस्मात् स्वायाजन्ता एके चोवयार्तः गावो हजज्जिरे तस्मात् जाता अजावय स्वाहा यत्पुरुषं यदधुः करिता विकल्पयान् मुखं किमस्य गोबाहुकावरूपाडगुच्छेदे स्वाहा ब्राह्मणो अस्य मुखमासे बाहुराजन्यावृताः अवरोधरस्येद्वैस्यः अध्यागं शूद्रो जातः स्वाहा चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो जायत मुखानिन्द्रस्याग्निश्च प्राणद्भाविर्जायत स्वाहा नाभ्यासीतन्तरिक्षं सृष्णोद्धौ समवर्धत पद्भ्यां भूमिर्दिशसोऽस्त्रात् तथा लोकागुम्म कल्पयन् स्वाहा वेदाहमेदं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः सुवारे सर्वाणि रूपाणि विजित्यरीरः नामानि कृत्येवदं जलास्ते स्वाहा धाता पुरस्ताज्ञमुजा जहार शक्र प्रविद्वां रदति सदस्तः त्वमेव नामृतैः भवति नान्यः पण्डायनाय विद्यते स्वाहा यज्ञेन यज्ञमयजन्तरेवता धर्मान् प्रथमान्यासन्न तेहनागं महिमान् सरन्ते यत्र उर्वे सारसन्तिरेव स्वाहा अद्य सम्भूता वृद्धिर्सा च विश्वकर्मणा समवर्धतादि तस्याद्वस्तद्विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वं माजनम् अग्रे स्वाहा वेदाहमेतं पुरुषं महान्तामादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वामृतैः भवति नान्यः पण्डा विद्यते जनाय स्वाहा प्रजापतिश्चरते गर्भयन्तः आदिमानो बहुधा जायते तस्य धीरा परिजयन्ति योनिं मरीचीनं पदम् इच्छानि वीरस्य स्वाहा यो देवेभ्यो अतापति यो देवेभ्यः देवानां पुरोहिता पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचा ब्रह्मये स्वाहा रुचं ब्रह्मणं जयन्तः देवाग्रे तत्तब्रूवा यस्वेवं ब्रह्मणो विद्यते तस्य देवा आसन्वासे स्वाहा दृष्टते लक्ष्मी च पत्नो अहोरात्रिपर्वसे श्रियं लोके देवजुष्टामुदारा त्वां पद्मिनीमेकं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्विनाश्यहं त्वां वृणे स्वाहा आदित्यवर्णे तमसोर्जातो वनस्पतिस्थौ वृक्षोडबिल्वः तस्या फलानि तमसानुलङ्घुमायन्तरस्य भाग्या लक्ष्मीः स्वाहा उभयतु मां देवस्य गायगिरिधिस्य मणिमासः राधुर्भूतोस्मला सृष्मिं गिरितिं वृद्धिं ददातु मे स्वाहा अस्य मीना प्रतिष्ठते ॐ ह्रीं सत्स्वाहा पूर्णाहुति मुत्तमञ्जोहुति सर्वं मे पूर्णाहुति सर्वमेनाप्नोक्ति अधो एवं मे पूर्णाहुति अस्य मेना प्रतिष्ठते ह्रीं सत्स्वाहा ॐ पूर्णाहुतिमुत्तमञ्जोहुति सर्वं मे पूर्णाहुति सर्वमेनानोक्ति सर्वमेनादिव प्रतिष्ठते ॐ ह्रीं सत्स्वाहा पूर्णाहुतिमुत्तमञ्जोहुति सर्वं मे पूर्णाहुति सर्वमेनानोक्ति अधो एवं मे पूर्णाहुतिः अस्य मेना प्रतिष्ठते ह्रीं सत्स्वाहा पूर्णाहुतिमुत्तमञ्जोहुति सर्वं मे पूर्णाहुतिः सर्वमेनानोक्ति अतो एवं मे
पूर्णाहुतिः अस्य मेना प्रतिष्ठते हिंसत् स्वाहा ॐ पूर्णाहुतिमुत्तमञ्जोहुतिः सर्वं ते पूर्णाहुतिः सर्वमेनानोक्ते अधो एवं वे पूर्णाहुतिः अस्य मेना प्रतिष्ठते ॐ हिंसत् स्वाहा पूर्णाहुते मुहूर्तस्तु मुहूर्तुवस्तु ॐ श्रेयः कान्ताय कल्याणनिधये निधयातिनां श्रीवेङ्कटनिवासाय मङ्गलम् ॐ श्री अरण्मेल् मङ्गावद्भावती समेत श्रीवेङ्कटेश्वर स्वामी नमो नमः कर्पूरमङ्गलनिराञ्जनं सन्दर्शयामि ఏడుగుండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద గోవింద
తిరుమల వాస శ్రీరమణ మోహన రూప వివేకరమణ ముకుంద మాధవ శ్రీ వెంకటరమణ శ్రీ వెంకటరమణ హరి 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 గోవింద శ్రీ వెంకటగిరి
श्रीनिवास हरि हरि श्रीनिवास हरि हरि बकुलानंदन हरि बकुलानंदन हरि श्रीनिवास हरि हरि गोविंदा बकुलानंदन हरि गोविंदा श्रीनिवास हरि हरि गोविंदा बकुलानंदन हरि गोविंदा गोविंदा हरि हरि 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 वेंकटेश अभिनंदन वेंकटेश अभिनंदन श्रीनिवास गोविंद श्रीनिवास गोविंद वेंकटेश अभिनंदन सुंदर वदना श्रीनिवास गोविंद भक्तवत्सला वेंकटेश अभिनंदन सुंदर वदना श्रीनिवास गोविंद भक्तवत्सला गोविंद हरि हरि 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 गोविंद हरि गोविंद तिरुमलेश वेंकटेश गोविंद गोविंद नारायण से हरि गोविंद विनादि विजय गोविंद गोविंद हरि हरि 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 गोविंद